मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हमरा तोरा प्यार के बीच जे भी साला तो हमरा तोरा प्यार के बीच जे भी साला तो मर्डर ओकर होई तो हमरे हाथे गोली खई तो मर्डर ओकर होई तो हमरे हाथे गोली खई तो हमरा सिवा दोसर कोई हाथ तोहर धरतो हमरा सिवा दोसर कोई हाथ तोहर धरतो मर्डर ओकर होई तो हमरे हाथे गोली खई तो मर्डर ओकर होई तो हमरे हाथे गोली खई तो डीजे गुड मधुबनी डीजे गुड मधुबनी मर्डर ओकर होई तो हमरे हाथे गोली खई तो हमरे हाथे गोली खई तो प्यार तोरा करे छियो जानो से हम ज्यादा साथ में रह के तेहू करने चाहिए वादा प्यार करे छियो तोरा जानो से हम ज्यादा साथ में रह के तेहू करने चाहिए वादा प्यार करे वाला के बीच में जइतो प्यार करे वाला के बीच में जइतो मर्डर ओकर होई तो हमरे हाथे गोली खोई तो मर्डर ओकर होई तो हमरे हाथे गोली खोई तो खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। देख लियो कोनो अगर छोरा बाके संग में अलग में ले जाके मारबो ओकरा रात में देख लियो कोनो अगर छोरा बाके संग में अलग में ले जाके मारबो ओकरा रात में दीपक पर दीप के जब पता चल जइतो सुबह जीतू के जब पता चल जइतो मर्डर ओकर होई तो हमरे हाथे गोली खई तो मर्डर ओकर होई तो हमरे हाथे गोली खई तो खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।